देर में पहुंच गए, मंगरा फिर तोला खा दिही। अबे मुका जल्दी तीर रे, फिर मंगरा मोला खा दिही रे। तुमन का करत हव बे दुआरी कोंटा में बैठे बैठे? अबे कुछ नहीं करत हन, अइसने बैठे हन। चला न बे मछली पकड़े जाबो। मछली आज खाए के मन लगत हे, अत्ती दिन हो गए खाए नहीं हो। मोला त मच्छी पकड़े नहीं आए बे। अबे हाथ में थोड़ा टमार बे, गरी खेले जाबो। ऐ, गरी खेले जाबो? कहाँ में जाबो तबे? तलाव में जाबो बे, तलाव में। है नहीं, अम्मा कर पूछत। अम्मा, अम्मा, का बे टुरा निको चिल्लात हस? अम्मा, मैं अपन संगी मन से मच्छी पकड़े जात हूँ। बेर्रा टुरा निको, स्कूल जात जांगर नहीं चलत हे, मछली पकड़े जाहूँ कहिथस? मैं नहीं जाऊँ स्कूल में, जात मच्छी पकड़े, मोर संगी मन बुलाया है। बेर्रा टुरा मन भाग गे कि स्कूल जात जांगर नहीं चलत हे। दादा, इतना बड़ घुरुवा में खनत हे रे, ये घुरुवा वाला देखी गारी नहीं दी रे। अबे बुंठा, देखी तबे की बे, ओकर आत ले हमन खन के भाग जाबो। कतना बेर होगे खनत हे, एको ठी गेंगरवा नहीं पाए साले ला। सही कह बे, काकर घुरुवा में नांदे, एको ठी गेंगरवा नहीं मिला साले ला। इतना भी बुंठा बेचारे, देख तो कतना बड़ गेंगरवा मिल गई, चल, चल जल्दी धर बे। चल बे मनिया, कतना ऊपर में खनत हे। हाँ ना बे, कतना टाइम में एक गेंगरवा मिले, तेनो भाग गई, तो चाटत बैठे रही बे। अबे हाँ ले साले आत हूँ। दे बे टेंगना दे। धर न बे बुंठा, तिरापा मटके हवय। अबे साले धरत हूँ। अबे इथे आबे, इथे आबे, बुंठा देख, तू जब्बर जब्बर निकला, ठीक है, ठीक है, जल्दी आ। साले करे नहीं तो कति कति धरा मकेला। एक झिन सरग ऊपर चढ़े अउ दू झिन नीचे में हवे। कति कति ज्यादा झिन हम है। इतनी नखरा करत हस बे, कतना टाइम के गेंगरवा मिलत नहीं है, अउ मिलत हे तेनो ते धरत नहीं बे। अउ ले तबे आत हूँ। कतना बेर के खनत हे कि गेंगरवा नहीं पात हूँ साले ला। तुमन किसे पा गए बे? अबे जोजो, तोला खने आए तबे तो बे, हमार करा टैलेंट हे बे, टैलेंट। दादा, देख तो बुंठा, एक तो भी भल्ला के कतना कन निकल गे रे। जल्दी आ बुंठा, जल्दी आ रे, हमार मछली पकड़े के पुरता हो गे रे। हाँ भकला, आतो, आतो रे, आतो। ले भकला, डाल, डाल, जल्दी डाल बाल्टी में। अबे सबो रापा मटके, जल्दी उठा, फिर भाग दी। अउ ले उठात हूँ, उठात हूँ। रापा मटक गे, कैसे ही काम है? अबे बुंठा चुपचाप के निकाल दे रे। अबे मने धरा दे, मोला की गिदगिदासी लगथे, त निकाल के दे भकला। साले बुंठा, मछली खाए के बेरा तोला गिदगिदासी नहीं लगे? मछली खाए के बेरा कोन ला गिदगिदासी लगी बे? ये है गेंगरुआ है। अबे साले बुंठा, जल्दी धर न बे, फिर गेंगरुआ भाग जी। अबे ले धरत हो, धरत हो। अबे बुंठा, कतेकन मछली खिले के चारा हरे? अबे तो पूरा बाल्टी पूरा भर गे रे। चला तबे मछली पकड़े जाबो। साले करिया, मोला एती बर बीच तालाब नान दे, मोला डर लगत हे, मंगरा उंगरा खा कोन देता। सारा बुंठा, एती मछली वछली मिलत नहीं है, एती तहाँ चिल्लावत हवस। सारा बेटा हो। कतना टाइम हो गए बे, मोर में मछली नहीं फंसत हे। हाथ रे सारा, तोला कुछ करे नहीं आए। ओती बर गेंगरुआ खने नहीं आत रहिसे, एती मछली पकड़े नहीं आथे। अउ गरी डंडा भला धर ले। हाथ रे सारा, अबे सारा हुआ, नहीं फंसत हे त अब ओमा मोर का गलती? चुप बे, चुप बे, का तीरत, तीरत मोर गरी ला। जब्बर मछली तीरत हे का बे? अबे गरी मोर तीरत बे, तीरत नहीं बे। देख तो रे भकला के जब्बर देवा पड़ गे रे। देख तो करिया सही की तेरे बुंठा, देख तो जब्बर देवा पड़ गे भकला के मरे। सही की ते टूरा मन बे। ते काला फंसोच रे, मछली फंसोच दन बेंगवा ला रे, ते मछली पकड़ा दन बेंगवा। देखबे सारा बेटा, हंसत हे ना, देखबे जब्बर मछली फंसवा, तोर सब के मुंह फरा जाही। अबे, अबे, फिर का फंसे बे? अबे, जब्बर मछली का बे, देख तो जब्बर बे। सारा बेटा तो बेंगवा फंसो दे, जाके सांप ला मत फंसो दे बे रे। तो चुप तो बे बुंठा। हाँ, तीरा, तीरा तो बड़का है काय। हाँ, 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 हाँ। ए, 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 दे। ए तो कतना बड़ मछली मोर में फंसे हे। दादा, सही में कतना बड़ मछली फंस गे बे। देख मैं का ना सबके मुंह फरा गे के, देख अब फरा गे सबके मुंह। हाँ बे, सही कत रहता है। अति वजन हे बे, आ ले अब धर। अबे भकला, मछरी मोला बाल्टा म भरे नइ लगिस हे, त फेंके त बाल्टा म भरा गिस हे। अबे तरिया, डोका कइसे हालत रे? अबे टेंगना म गिर गे रे, बचा ना बे। अब टीप म बइठ बे रे बुंठा। बचा न बे टेंगना, बचा न बे, मंगरा उंगरा खा खोन दी ता बता। देख तो ना, देख तो बे, तोर पीछू जबड़ मंगरा हाथ मुंह फार। जल्दी बुंठा ल बचा, फेर बुंठा ल खा खोन दी ता। अबे बुंठा जल्दी बचा रे, ओला कुछ होई त फेर ओकर अम्मा हमर जान से मार दी रे। अबे करिया बचात हंव, मैं बचात हंव। अबे मंगरा आवत हे, मोका जल्दी बचा न बे, फेर मोका खा खोन दी बे। अबे बुंठा जल्दी मोर हाथ ला धर बे, जल्दी धर मोर हाथ ला। तीर में पहुंच गयो मंगरा, फेर तोला खा दी। अबे मोका जल्दी तीर रे, फेर मंगरा मोला खा दी रे। जल्दी डोका ल भगा बे, लटपट में बचे, फेर मोला खा दे बेटी। पीछू पीछू मंगरा आथे, ती डोंगा साले भागत नहीं है। अबे मंगरा आवत हे, मोका जल्दी बचा न बे, फेर मोका खा खोन दी बे। अबे बुंठा जल्दी मोर हाथ ला धर बे, जल्दी धर मोर हाथ ला। तीर में पहुंच गयो मंगरा, फेर तोला खा दी। अबे मोका जल्दी तीर रे, फेर मंगरा मोला खा दी रे। तुमन का करत हवे दुआरी कोंटा में बइठे बइठे? अबे कुछ नहीं करत हन, अइसने बइठे हन। चलन बे मछरी पकड़े जाबो। मछरी आज खाए के मन लगत हे, अत्ती दिन होगे खाए नहीं हो। मोला त मछरी पकड़े नहीं आए बे। अबे हाथ में थोड़ा टमाबो बे, गरी खेले जाबो। ऐ, गरी खेले जाबो? कहाँ म जाबो तबे? तलाव म जाबो बे, तलाव म। है नहीं, अम्मा कर पूछत। अम्मा, अम्मा, का होगे टुरा निको चिल्लात हस? अम्मा, मैं अपन संगी मन से मछरी पकड़े जात हंव। बेरा टुरा निको स्कूल जात जांगर नहीं चलत हव, मछरी पकड़े जाहूं कहिथस? मैं नहीं जाऊं स्कूल, मैं जात हंव मछरी पकड़े, मोर संगी मन बुलाए हे। बेरा टुरा मन भाग गे कि स्कूल जात जांगर नहीं चलत हे। दादा, इतना बड़ घुरुवा म खनत हे रे, ए घुरुवा वाला देखी त गारी नहीं दी रे। अबे बुंठा, देखी तबे कहिबे, ओकर हाथ ले हमन खन के भाग जाबो। कतना बेर होगे खनत, एको ठी गेंगरवा नहीं पास साले ला। सही कह दे, काकर घुरुवा म नांदे, एको ठी गेंगरवा नहीं मिलत साले ला। इतना रे बुंठा, इतना रे, देख तो कतना बड़ गेंगरवा मिल गे, चल, जल्दी धर बे। चल बे मनिया, कतना ऊपर में खनत हे। हाँ ना बे, कतना टाइम में एक गेंगरवा मिले, तेनो भाग के चाटत बैठे रही बे। हाँ बे, हाँ ले साले, आत हंव। दे बे टेंगना दे। धर न बे बुंठा, ओती रापा मटके हवय। अबे साले धरत हंव। अबे इति आ बे, इति आ बे बुंठा, देख तो जब्बर जब्बर निकलत हे, इति आ, जल्दी आ। साले करे नहीं तो कति कति धरंव मैं अकेल्ला। एक झिन सरग ऊपर चढ़े अउ दू झिन नीचे म हवे बे। कति कति जादा दिन हम हे। इति नखरा करत हस बे, कतना टाइम के गेंगरवा मिलत नहीं हे। अउ मिलत हे तेनो ते धरत नहीं बे। अउ ले तबे आत हंव। कतना बेर के खनत हे, गेंगरवा नहीं पात हंव साले ला। तुमन किसे पा गए बे? अबे जो जो, तोला खने आए तबे तो बे, हमर करा टैलेंट हे बे, टैलेंट। दादा, देख रे बुंठा, एक तो बे भाला के कतना कन निकल गे रे। जल्दी आ बुंठा, जल्दी आ रे, हमर मछरी पकड़े के पुरता हो गे रे। हाँ भकला, आत हंव, आत हंव रे, आत हंव। ले भकला, डाल, डाल, जल्दी डाल बाल्टी में। अबे सबो रापा मटके, जल्दी उठा, फेर भाग दी। अउ ले उठात हंव, उठात हंव। रापा मटक गे, कइसे निकालंव? अबे बुंठा, चिप चाप के निकाल दे रे। अबे मैं नहीं धरंव बे, मोला किट गिदगिदासी लगथे, त निकाल के दे भकला। साले बुंठा, मछरी खाए के बेरा तोला गिदगिदासी नहीं लगे? मछरी खाए के बेरा कोन ला गिदगिदासी लगही बे? ए ह गेंगरवा हे। अबे साले बुंठा, जल्दी धर न बे, फेर गेंगरवा भाग जी। अबे ले धरत हंव, धरत हंव। अबे बुंठा, कतेकन मछरी खिले के चारा हरे? अबे तो पूरा बाल्टी पूरा भर गे रे। चला तबे अब मछरी पकड़े जाबो। साले करिया, मोला एती बर विश्राम नान दे, मोला डर लगत हे, मंगरा उंगरा खा कोन देता। सारा बुंठा, एती मछरी वछरी मिलत नहीं हे, एती तहाँ चिल्लावत हवस। सारा बेटा हवा, एती चुपचाप रहा ना, मछरी वछरी हुआ मिलत उलत नहीं हवय वो। सारा बेटा हवा, मछरी वछरी पकड़े वकड़े आए नहीं, एती बीच तालाब में आ गया मछरी पकड़े ला, मरवइया सारा हवा। सारा बेटा हवा, कतना बेर के हो गे एती मछरी वछरी मिलत नहीं हे, तुमन बकर बकर करत हा। बे धालिस बे, धालिस बे, धालिस बे, काय तेला नहीं जाना बे, तीरथे गरी तीरथे बे। जब्बर मछरी काबे मुला तीरे तीरे करत हे। अबे साले करिया, धारी बे, धारी बे रे। का बाकी गिर जाबे, लेकिन गरी जाल मत देबे रे। अबे गरी मत गवाबे बे, मोर अम्मा करा ले 2 रुपया मांग के खरीद के लाने हो गरी बे, मत गवाबे बे, है बे। अबे बुंठा, तोला तो 2 रुपया गरी पड़े रे, मैं पानी में गिर जा मंगरा खा देता। मोर गरी नहीं गिरना चाहिए, भले तोला मंगरा खा दे, खा दे। आ, मोला झिकात, झिकात दे। अबे झिकात नहीं बे, कतना बड़े काबे, काय तो नहीं जाना। दादा, देख तो जब्बर मछली रे। दादा, देख तो कतना बड़ मछली बे बुंठा। अबे अलगत नहीं, अलगत नहीं बे, अतिक गरू हे बे। अबे करिया मोर गरी मत टोर बे रे, जल्दी तीर ओती मछली ला। चुप ना बे बुंठा, तोर गरी नहीं तो टूटा है, जाना मना रस्सी पीसना। बे जल्दी बाल्टी में भर बे, भर बे, भागा मत रे। हाँ करिया भरत हो, भरत। अबे कतना वजन हे मछली बे। कतना टाइम हो गया बे, मोर में मछली नहीं फंसा थे। हाँ रे सारा, तोला कुछ करे नहीं आए। ओती बगेंगरवा खने नहीं आत रहिसे। एती मछली पकड़े नहीं आथे। अउ गरी डंडा भला धर ले। हाथ रे सारा। अबे सारा हवा, नहीं फंसा थे त अब ओमा मोर का गलती? चुप बे, चुप बे, का तीरा, तीरा मोर गरी ला। जब्बर मछली तीरा थे का बे? अबे गरी मोर तीरा थे बे। तीरा नहीं बे। देख तो रे भकला के जब्बर देह में फंस गे रे। देख तो करिया सही किथे रे बुंठा, देख तो जब्बर देह में फंस गे भकला के रे। सही किथे टूरा मन बे। ते काला फंसोच रे, मछली फंसोच दन बेंग वाला रे, ते मछली पकड़ा दन बेंगवा। देखबे सारा बेटा, हंसत हे ना। देखबे जब्बर मछली फंसवा, तोर सब के मुंह फरा गे हे। अबे, अबे, फिर का फंसे बे? अबे, जब्बर मछली का बे, देख तो जब्बर बे। सारा बेटा तो बेंगवा फंसो दे, जाके सांप ला मत फंसो देबे रे। तो चुप तो बे बुंठा। हाँ, तीरा, तीरा तो बड़का हे का। हाँ, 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 हाँ। ए, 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 दे, देख तो कतना बड़ मछली मोर में फंसे हे। दादा, सही में कतना बड़ मछली फंस गे बे। देख मैं का ना सबके मुंह फरा गे के, देख अब फरा गे सबके मुंह। हाँ बे सही कतरत हे। अत्ती वजन हे बे, आले अब धर। अबे भकला, मछरी मोला बाल्टा म भरे नहीं लगिस हे, त फेंके त बाल्टा म भरा गिस हे। अबे करिया डोका के सालत रे, अबे टेंगना म गिर गया रे, बचा ना बे। अउ टीप म बइठ बे रे बुंठा। बचान बे टेंगना, बचान बे, मंगरा उंगरा खा खोन देता बता। देख तो ना, देख तो बे, तोर पीछू जबर मंगरा हाथ मुंह फारे। जल्दी बुंठा ल बचा, फिर बुंठा ल खा खोन देता। अबे बुंठा। रघु के दोस्त मोहन ने कहा, अरे रघु, क्यों ना तुम शहद का काम शुरू करो? मधुमक्खी पालन से अच्छी कमाई हो सकती है। रघु को यह बात अच्छी लगी। उसने निश्चय किया। ठीक है भाई मोहन, मैं कोशिश जरूर करूंगा। कल ही मैं मधुमक्खी का पांच-छह बक्सा लाऊंगा और सारे बक्से पेड़ों पर लगा दूंगा और उसके पास में ही बहुत सारे फूल के पौधा लगाऊंगा। फिर मोहन अपने घर चला गया और रघु मधुमक्खियों के बक्से लेने गया। अगले हफ्ते रघु ने थोड़ी बचत से मधुमक्खी के बक्से खरीद के दो-तीन पेड़ों में लगा दिए। शुरू में उसे डर लगता था, लेकिन उसने ट्रेनिंग ली और धीरे-धीरे सीख गया। रघु रोज बक्सों की देखभाल करता, फूल लगाता और ध्यान रखता कि मधुमक्खियां सुरक्षित रहें। फिर मधुमक्खियां फूलों में से रस को अपने बक्सों में जमा करती, तो रघु मधुमक्खियों को देखकर खुश हो जाता। चलो, अब तो सारे मधुमक्खियों के बक्से भी रस से भर गए होंगे। अब एक-एक करके सारे मधुमक्खियों के बक्सों का रस निकालूंगा। फिर रघु पेड़ पर चढ़ गया और मधुमक्खी का रस निकाल। चलो, अब तो सारे मधुमक्खी का रस भी निकाल दिया। अब बाजार जाऊंगा रस बेचने के लिए। फिर रघु ने शहद निकाला और गांव के पास वाले बाजार में ठेला लेकर शहद बेचने चला गया। घर से बाजार का रास्ता थोड़ा दूर था और धूप भी बहुत तेज थी, लेकिन रघु ने हार नहीं माना और बाजार पहुंच गया। रघु बाजार गया और मधुमक्खी का रस बेचना शुरू किया, तो लोग बोले, वाह, कितना शुद्ध और स्वादिष्ट शहद है। धीरे धीरे रघु का शहद मशहूर हो गया। उसकी कमाई बढ़ने लगी। अब उसके घर में खुशियां लौट आईं। रघु ने गांव के दूसरे किसानों को भी मधुमक्खी पालन सिखाया। अब पूरा गांव शहद उत्पादन के लिए जाना जाने लगा। सब खुश थे। अगर हम नई सोच और मेहनत से काम करें, तो सफलता जरूर मिलती है। इसलिए सभी लोगों को मेहनत करते रहना चाहिए। अगर आपको ये कहानी पसंद आई, तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। ये कहानी है एक छोटे से बाजार की, जहाँ भीड़ बहुत थी, लेकिन इंसानियत कम। उसी बाजार के कोने में एक छोटी सी दुकान थी, लकड़ी की पुरानी मेज, मिट्टी का चूल्हा और ऊपर एक तख्ती टंगी थी, 15 रुपए की दाल, दिल से बनाई हुई। लोग हंसते थे, कहते थे, इतनी सस्ती दाल आज के जमाने में? लेकिन उन्हें नहीं पता था, वो दाल सिर्फ पेट नहीं, दिल भी भरती थी। हर रोज स्कूल से लौटते वक्त राहुल उस दुकान पर रुकता था। दादाजी, एक कटोरी दाल देना। दादाजी मुस्कुरा कर बोले, जरूर बेटा, लेकिन पहले बताओ, आज क्या सीखा? राहुल ने दादाजी से कहा, दादाजी, टीचर ने कहा, बड़े सपने देखो। बड़े सपने देखो, लेकिन ऐसा सपना देखो जिससे सिर्फ तुम्हारा नहीं, दूसरों का भी भला हो। राहुल चुप हो गया। उसे पहली बार समझ आया, सपना सिर्फ बड़ा नहीं, अच्छा भी होना चाहिए। एक दिन रीमा आई। उसकी आंखों में डर था। दादाजी, मैं नौकरी की तैयारी कर रही हूँ, लेकिन डर लगता है, अगर फेल हो गई तो? डर को जितना खिलाओगी, वो उतना बड़ा होगा। उसका सामना करो, वो खुद छोटा हो जाएगा। अगर मेहनत के बाद भी सफलता ना मिली तो? मेहनत कभी बेकार नहीं जाती, या तो जीत मिलती है या सीख। उस दिन रीमा दाल नहीं, हिम्मत लेकर गई। शाम को दीपक आया। उसके हाथ में एक टूटी हुई घड़ी थी। घड़ी खराब है, लेकिन स्टाइल के लिए पहनता हूँ। समय दिखावे से नहीं चलता बेटा, समय मेहनत से चलता है। मतलब? अगर घड़ी रुक भी जाए तो मेहनत मत रोकना, क्योंकि असली समय वही है जो तुम सही काम में लगाते हो। दीपक पहली बार